सभे मगहिया भाई बहिन के भुलेटन काका के राम राम। आथिन मगहिया खबर में सुनथिन देश दुनिया के खबर। आज 8 मार्च है, अंतर्राष्ट्रीय महिला दिवस। आज पटना एयरपोर्ट के कमान महिला सभे संभालतन। चुनाव खत्म होवे के बाद एग्जिट पोल अलगे अलगे दावा कर रहल है। उत्तर प्रदेश में भाजपा के वापसी त पंजाब में आप बना सका है सरकार, ऐसा कहल जा रहा है। राज्यसभा के 13 सीट लेल करावल जाए 31 मार्च के चुनाव। रेल मंत्री अश्विनी वैष्णवा के अध्यक्षता में ई निर्णय लेल गेल कि एनटीपीसी में 20 गुना बेसी परीक्षार्थी के भेटाए मौका। बिहार के उप मुख्यमंत्री तारकिशोर प्रसाद साफ कहलका कि बिहार में पुरान पेंशन नीति लावे के कौनो प्रस्ताव न है। न रहलन बीएन कॉलेज के पूर्व गणित के प्राध्यापक लालजी बाबू। हाजीपुर में 1 करोड़ के दारू जब्त कर गए। कोरोना से मौत के फर्जी सर्टिफिकेट बनावे पर सुप्रीम कोर्ट नाराज है। आरा के बीबीगंज स्थित दक्षिण बिहार ग्रामीण बैंक से 13 लाख रुपया लुटेरा लूट ले गया। रूस यूक्रेन के बीच युद्ध के आज 13वां दिन है। यूक्रेन के राष्ट्रपति जेलेंस्की वीडियो संदेश जारी करके कहलका कि उ देश न छोड़लन है। सीरिया में इजराइल कैलक हवाई हमला, 2 आदमी के है मौत के खबर। चीनी लड़ाकू विमान ताइवान में कैलन घुसपैठ। नक्सली संगठन 10 मार्च के मगध बंद करे के ऐलान पर्चा गिरा के कैलन है। बोध गया के आमा गांव भीर बन रहल है बुद्ध के 100 फीट लम्हर प्रतिमा। रामनवमी के अवसर पर गया शहर में निकालल जाए 151 गो शोभा यात्रा। अब पहाड़पुर में रुकत जन शताब्दी एक्सप्रेस। अब कुछ खेल के समाचार। महिला विश्व कप में न्यूजीलैंड बांग्लादेश के 9 विकेट से हरौलक। स्पिनर शेन वॉर्न के मौत प्राकृतिक रूप से होल, ई बात पोस्टमार्टम से साफ हो गया। ऑस्ट्रेलिया पाकिस्तान के बीच खेले जाए वाला पहल का टेस्ट मैच ड्रा के तरफ बढ़ रहा है। जहां तक मौसम के सवाल है, मौसम साफ सुथरा है, बाकी धूप में तो गर्मी है, रात के ठंड है। ये ठंडा और गर्मी से बचते, कोरोना से बचे ले मुंह और नाक पर मास्क जरूर लगाते। चली चलित एक बार फिर से अपने सभे के भुलेटन काका के राम राम।